बेबे, फिर मन्ने तेरे तै के कही है? के मेरा भाई कोथली लेके आवे। गाड़ दूंगा इस आंगण में, दोबारा तू उसका नाम ले दिया तो। उसने तो कोथली आले तिल चाहिए। इब नू बताओ, मैं कित तै ल्याऊं? इब या कोथली की कौन सी तिल होण लागी? झूलण जांगी माँ मेरी बाग में, ए री उड़े, ए री उड़े घल रे हिंडोले चार, झूलण जांगी माँ मेरी बाग में, झूलण जांगी माँ मेरी बाग में। माँ। हाँ बेटी। मेरा भाई आण लाग रहा है आज कोथली लेके। अच्छा बेटी, या तो जम्मा ए सुथरी बात सै। तेरा भी सुथरा सूट लेके आवेगा। हे बेटी, बेरा ए सै मन्ने इस बात का तो, सदा ए लेके आवे हो तो, आज के न्यारी बात सै। अर किसे के हो तो ले आवे, इब बिना होई कड़े तै लेके आवे, लक्षण तो इसे इसे कर राखे सै। कोथली ल्याण आले काम थोड़ी सै। माँ, नू क्यों बोलण लाग रही है? जब मेरा भी ब्याह धूम धड़ाके तै होवर तो मेरे भी भाई आवर, मेरे भी माँ बाप आवर, मेरा भी सीधा आवर। तू तो छोटी बात करण लाग रही है। ए निरभाग, मैं ठीक करूँ सूं बात तो, धूम धड़ाके तै करवावर, करवाण के लक्षण तो कोन्या थे तेरे इसे। माँ, नू क्यों बोलण लाग रही है? ए, मैं ठीक बोलूँ सूं, इसी तावली खड़ी हुई सै माँ, मारेगी मेरे, हैं? माँ, मेरे घरक्यां ने ये संस्कार ना दिए मेरे तै कि मैं थारे मारूं। अच्छा, ये संस्कार ना दिए तो कौन से संस्कार दिए थे? ये अक भाज के ब्याह करवा लिए, हैं? संस्कार ना दिए, भुंडा थोपड़ा आली, बोलै भी सै our new भी कोनी बेरा अक बोलणा के सै। माँ, भाज्योड़े की कोथली कौन दिया करे? ए बेबे, तू तो ना बोले, मैं एकली कसूरवार थोड़ी हूँ, कसूरवार तो उनका बेटा भी है। अच्छा बेटी, नू कहा करे, माणस चाहे किसा ए हो, लुगाई पहल करे सै। जब लुगाई में दो दाणे हो तो के मजाल माणस की, जब बोल जा किमे, छोरे का कसूर बतावे सै। माँ, तू तो हार फिर के ने सारी गलती मेरी ही काढ दे है। ए गलती ना काढूं तो और के करूं? मेरे बेटे ने दाऊं सुथरी ढाल ब्याहूं और धूम धड़ाके तै, और दो दो कोथली आवर, दो दो सीधे आवर, और दो आवर सूट, लहंगा की तिल आवर, लहंगा की तिल, और नागी बुच्ची आगी, क्या ही करम की भी कोनी। हे री माँ, इसके भरोसे तो तन्ने पहली तिल, और तन्ने तो मैं ही पहराऊंगी। इसके धोरे के सै, आग सै। चाल। चाल बेटी, ठा ले इन भांड्यां ने। देख कैसा हुई है, थोपड़ा आली का डाल के आगी, चल बड़गी घर में। के बात होगी? क्यां खातर मुंह लटकाई बैठी है? के मुंह लटकाऊं थी? आप मन्ने एक बात बताओ, मन्ने मेरा घर बार छोड़ा, किस खातर छोड़ा? मैं तेरे तै एक बात बूझूं? हाँ। 24 घंटे तेरी ये बात सुनी जाऊंगा के मैं? आप मन्ने एक बात बताओ, मन्ने आप खातर के ना करया? मेरा घर बार, भाई बहन, माँ बाप, सब किमे छोड़ दिया। अर आपकी माँ मन्ने मिनट में ताने दे दे है। के बात, मन्ने इसा के कसूर कर दिया? स्याणी, के बात होगी? ये बात क्यों पूछे है तू? इब आपने के बताऊं, जो आपकी माँ है ना, एक भी मौका ना छोड़ती मेरे ते ताने सुनाण का। ताने सुनाण का? आज के बात होगी? आपकी भाभी की तो कोथली आज आ जाएगी, मेरी कोथली कौन ले आओगा? मैं तो मेरे घर के खातर उसे दिन मर गई थी, जिस दिन मैंने आप खातर यो कदम उठाया था। इब नू बताओ, इसमें मेरा के कसूर है? सारे सारे मन्ने ताने देण लाग रहे हैं, बोलो। अच्छा, तो या बात सै। अरे, 2 किलो पतास्यां में के घर का उद्धार हो जाएगा? माँ के तो बावल बेटा बैठ रहा है। स्याणा, तुम तो मेरी बात ना समझ लोगे, लेकिन आपकी माँ क्यूकर समझेगी? उसने तो कोथली आले तिल चाहिए। इब नू बताओ, मैं कित तै ल्याऊं? इब या कोथली की कौन सी तिल होण लागी? कोथली की तो तिल होया करे, जब छोरी का ब्याह हो जाया करे ना, जब उसका भाई ले आया करे उसके सासरे में, तो कोथली ले आया करे ना, जब सासू का उसमें सूट होया करे और उसने तिल बोल्या करे। बस माँ इसे बात की तो जिद्दी लगा रही है इब। अच्छा, या हो के? तो फिर के बात होगी, बाजार में तै ल्याके दे देंगे आप ही। आप तो सच में भोली आली बात करण लाग रहे हो, आप मेरी बात ही ना समझ रहे। स्याणी, समझण ने तो मैं तेरी सारी समझूं हूँ, अर माँ तो हो रही है बावली, तू माँ की बातां ने कानां तळै कै मार दिया कर। अरे जब मैं रहा तेरे साथ, तू क्यों टेंशन ले है? तू तो कर ले आराम, अर ल्या, मैं खेत ती जा आऊँ एक बार, अर इन छोटी मोटी बातां ने ना दिल पे ना लिया कर। ना बीमार हो जाएगी। सुन गई के? हाँ। ठीक सै, आराम कर ले, मैं जा आऊँ एक बार। ये तो कितने अच्छे हैं, अर इसकी माँ। कोई ना, धीरे धीरे समझ जाएगी इसकी माँ भी। बेटा सचिन। हाँ बाबू। अरे मैं न्यू कहूँ था, वो बहू का भाई आ रहा था कोथली लेके, वो गया के? हाँ बाबू, जा लिया वो सवेरे ही। रोटी पाणी खुआ के भेज्या होग्या? बाबू, जमा बढ़िया रोटी पाणी खुआ के ना बस में बैठाया आया था मैं। सुनो। हाँ, के? बेरा कोनी भाई, कितना टाइम लाग गया। हाँ, के कहो थी? मैं न्यू कहूँ थी, बुरा ना मानो तो एक बात कहूँ? बुरा ना मानो तो? हाँ, के कहो है, बोल। सामण में सबके सीधा कोथली आ गई, मेरी भी कोथली आ गई। थम के नहीं चाहते कि थम प्रीति के भी कोथली दे आओ? बेटा, के बोलण लाग रही है तू? वा इस लायक है के कि उसकी कोथली अर सीधा लेके जावां? कोई बात ना बाबू, उसने जो कर दिया सो कर दिया। थम तो अपना फर्ज पूरा करो। उसका के जी ना करता होगा कि मेरा भाई कोथली लेके आवे। गाड़ दूंगा इस आंगण में, दोबारा तू उसका नाम ले दिया तो। नाक कटवा दी उसने म्हारी। बेटा सचिन, इस लायक सै क्या उसके घर हम कोथली लेके जावां? अरे, हाथ कौन ठाए देख रहा है? बेटा, तन्ने इस बात को बेरा कोनी के वा किस तरह म्हारी नाक कटवा के गई है। आज उसने हमने कड़े बोलण जोगा कोनी छोड़्या है। बाबू, नादानी में हो जाया करे है गलती। इसका मतलब न्यू थोड़ी है कि बाप और भाई के दिल तै वा कती उतर जा। दिल तै उतरण की बात करे है। मेरा बाप पंचायत के बीच में कुर्सी घाल्या करदा, और आज हम गली में भी को लिकड़ सकां। ठीक कहो बेटा, कुर्सी तो छोड़, गाम में लिकड़ां ने तो भी न्यू भय लागे, लोग म्हारो मजाक उड़ावे। एक तो यो जाण लाग रह्यो पंचायती, गाल में लिकड़न का बाबू बेटो मोहताज हो गया मैं। 24 घंटा घुट घुट के घर में रहणो पड़े। खेत में जावां ने तो न्यू सोचां दिन को लिकड़्यो, इब तो पहली पहली जा आवां। हाँ, तू न्यू कह उसके सीधा कोथली लेके चली जा, म्हारे नाम की तो मरगी वा। अर सुण, जै इस घर ने बसदा देखा ना, तो भूल के भी नाम ना ले दिए उसका, नालायक का। जी, वा रोती होगी कि मेरा भाई कोथली दे के जावे। कोई भाण के न्यू सोच सके है कि मेरी कोथली ना आवे? उसके दिल पे के बीतती होगी, आप खुद सोचो। अच्छा, आज रोंदी ने देख लिया, और जिस दिन भाई अर बाबू की छाती पर का पां धर के लिकड़ गई वा, उस दिन ना दिखा। हाँ बेटा, तू के कह, उसको जी कोनी करे कि भाई कोथली लेके आवे? भाई को जी कोनी करे के भाण के जावे कोथली लेके, लेकिन वा उसी भाण लिकड़ी तो कोनी है। वा भाई के सारे अरमानां पे पाणी फेर गई। अरे, उन सोची कोनी, एक भाण तू, एक तेरा भाई, इनके दिल पे के बीतेगी, हैं? के के सोच राखी थी हमने उस खातर, हैं? अक बाबू, भाण के ब्याह में के के देंगे, के के खर्चा करांगे, गाड़ी देंगे, म्हारी औकात तै ज्यादा हमने सोच राख्या था। और उस नालायक ने म्हारे बारे में एक कोनी सोची। बेटा, इनकी माँ ने ना छोटा छोटा छोड़ के मर गई थी। मन्ने बेरो ये भाण भाई किस तरह पाले है। माँ तै भी बढ़िया संस्कार दिया उसने मैं, ठीक है। इसकी इतनी देखभाल कोनी करी, उस छोरी की करी। स्याणा आदमी न्यू कही थी, माँ बिना बेटी सुन्नी होवे, लेकिन उसने मैं कदे सुन्नापन कोनी होने दियो। आज वो हमने सुन्ना कर गई। बाबू, बेटी की जिंदगी में माँ, बाप, भाई, भाण की कमी कोई पूरी नहीं कर सकता। बेटा, ठीक कहवे, म्हारी कमी कुण पूरी करेगो या? हैं? म्हारा के हालात कर गई, इस दुनिया में जीण जोगा कोनी छोड़्या। म्हारी कमी किसे ने कोनी दिखे। बाबू, बैठ जा, जा। इस घर ने बसदा देखणा चाहो ना, तो मेरी आंख्यां दूर हो जा। बस बेटा, जा बेटा। आइंदा नाम ना ले दिए इस घर में। ओहो। प्रियंका, मौसी। ओहो, भाई आ गया। ए, कौन सा बोले सै? कौन आ गया? भीम की आवाज है। भाई, आ गया तू? ए कित मर गई, सारी कोसी कोनी आड़े घरे। भाई, राम राम। राम राम बेबे, राम राम। दे भाई, बैग पकड़। ले भाई। ए, किस हक तै बैग लेवे तू? ए, फिर के बात होगी? बैग ही तो पकड़या है मन्ने। ए, कौन सा हक तै पकड़या बैग तन्ने? भाई मेरा है, बैग मैं पकड़ूंगी। तेरे तो कोई आवे न को जावे। के बात होगी बेबे? इसो ए भाई मैं इसको, इसो ए तेरो, कना दोनों तो मेरे तो बराबर हैं। बेबे, तेरा भाई तो मेरा ही भाई, नू क्यों करे है? ले, मैं पकड़ लूंगी बैग। इसे भाई की जरूरत होंदी ना, तो तू भाज के ना आंदी। आजा भाई, किसका मुंह लग गया। आजा भाई। माए, देख, मेरा भाई आ गया। राम राम मौसी। राम राम। आ पहुंचे? हाँ, पहुंचे। और ठीक ठाक सो? हाँ, जमा ठीक सां, बैठ जा। तड़के की बाट देखण लाग रहे थे थारी हम तो। सवेर का इसा चा चढ़ रहा सै, मेरा भाई आओगा, भाई आओगा। धरती काट दी हांडण लाग रही सै। अक यो बनाऊंगी, यो बनाऊंगी। इब आ गया तेरा भाई, काढ़ ले मन की, बना ले के बनावै सै। और मौसी, भाण का तो चाव होया है भाई का, और यो सामण का महीना, यो तो म्हारो फर्ज सै सीधा कोथली पहुंचाण को। ठीक बात सै। सारे की सोच एक सी ना होंदी। एक वा पड़ी घर नै देख, उसका कोई आखी कोन चालदा नै। हे माँ, आवे था कौन? उसने कर्म इसे कर रखे हैं। हे छोड़ बेटा, के जिक्र सै उसका। हाँ, तू के के ल्याया सै? तेरी माँ न्यू कहवै थी, अक जमा जोर की तीळ भेजूंगी चौधरण तेरे खातर। हाँ मौसी, बहुत बढ़िया तीळ ल्याया हूँ, पहली थारा पाछे मेरी भाण को। हाँ, या तो मेरा जचा सै, सदाए लहंगा के तीळ भेजी तेरी माँ नै, कदे ऊणी नहीं छोड़ी मैं तो। आपकी बेटी का चाहे कमजोर भेज दिया हो, मेरा कदे ऊणा नहीं आया। सारिया तो बढ़िया तीळ आई मेरी। गाम में न्यू कह सै, अक ताई, तेरी तीळ तो जम्मा सुथरी आवै सै। एक बेटा तो इसा ब्याह दिया, सब क्यां के ठाठ बाट सै। अर एक उसने कदे म्हारी सुणी ए कोनी। इसी नै लियाया, न्यू कहा करै बी लिया खागू, को लिपण का न पोतण का। के करां, मेरी तो या ए जिंदाबाद रहो, थारा घर आले जिंदाबाद रहो, हमने क्यां की जरूरत कोनी। अरे इसने कै एक दिन परा देंगे हम घर तै, हैं? एक तीळ सिमा दे, दो सिमा दे, इसका तो सारी उम्र का काम हो गया। के करां हमें, बाहर नै लिकड़न जोगे कोन छोड़ राखे। न्यू पूछे, हाँ ही, उस छोटनी की कोई सीधा कोथली आया? के आगे बताऊं मैं, बताण जोगी ए कोनी। ए, तू आड़े खड़ी रहोगी के? जा, जाके चा पाणी प्या दे इसने। अर सुन, चा तो क्यों भीतर नै धोवै, एक दूध का गिलास कर ल्या गरम। ल्याऊं माँ। और मीठा गेर ल्याइए बेटी, जा। ठीक माँ। और घणा ए देणा हो सै, क्यां की कमी तो सै कोनी ना। हाय, तू मेरा भाई है, जद के टैसुए से बाहण लाग रही, तेरे तै मेरी खुशी बर्दाश्त ना हो रही। बेबे, फिर मन्ने तेरे तै के कही है? मन्ने तो बस मेरे भाई की याद आ गई। ये फंड ना खिंडावे और इनो ले जा। उरे खड़ी खड़ी के देखे? आए भाई, रोई ना, के गेर दिया, देख जाके ना, नरभाग नै। बंद कर राखे सैं किवाड़। हाँ, ये तो मोटे किवाड़ बंद हैं। देख ऊपर का चढ़ के ना। हे मौसी, उसने तो फांसी खा रखी है। हाँ, अर तोड़ रहा किवाड़ साइड दी सी। बोल, अर तोड़ इसने। कोई सा और कोन दिखा क्या रे? अरे, तार इसने। अरे, देख। माँ, मेरा तो सब कुछ खत्म होगा। बेटा, इब नौकरी के सहारा सा। जो लिखी थी ना, वा बना कर होणी आपका बलू चलावै सै बेटा। राम राम जी। राम राम। कौण सै बेटी? पिछाणी कोन्या। प्रीति की भाभी सूं मैं, और कोथळी लेके आई हूँ। पर तुम न्यू क्यूकर बैठे हो? प्रीति की भाभी? हाँ, और आज मैं प्रीति की कोथळी लेके आई सूं। बेटा, ले ली प्रीति नै तो कोथळी। के बात? सदा खातर सो गी या तो। लेट कर दिया बेटा तन्नै आण में। प्रीति, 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 आँख खोल। न्यू क्यूकर हो गया प्रीति? देख, तेरी भाभी कोथळी लेके आई सै। प्रीति, खड़ी हो नै। प्रीति, आज तेरे सासरे में तेरी भाभी आई सै। और आज तन्नै आँख मीच ली। माँ, इसके कमरे में मेज के नीचे पर्ची मिली है। पर्ची? देख बेटा, के सै इसमें, पढ़ के बता। बेटा, चुप क्यों हो गया? बोल, आगे के लिख राख्या सै उसने? आज मैं मेरा जीवन खत्म करण जाऊँ, क्योंकि इसके जिम्मेदार कोई ना है, मैं खुद हूँ। मैं खुद मेरा जीवन खत्म करूँ। मेरे सास ससुर, देवर देवराणी, जेठ जेठाणी, इनका कोई कसूर ना है। और सारी बहनां नै मैं एक ए बात कहूँगी कि कोई भाज के ब्याह ना करियो, अपणे माँ बाप की इज्जत नै माटी में ना मिलाइयो। अर माँ बाप का दिल दुखा के कोई खुश ना रह्या करै। दो दिन के प्यार के चक्कर में अपणे माँ बाप का 18 साल का लाड प्यार भूल जा हैं। अर फेर वे टेम पे भात, छुच्छक, पीलिया, कोथळी, सीधे की बाट देखैं हैं। लेकिन जब वो टेम हो है, वो लिकड़ जा है, क्योंकि मन्नै कदम इसा ठा राख्या था। अर कोई भाण बेटी इसा कदम ना उठाइयो। और जब मन्नै मेरी गलती का एहसास होया, जब बहुत वार होगी थी, बस मैं सारी भाणां नै हाथ जोड़ के एक ए बात कहूँगी कि कोई भाज के ब्याह ना करियो। बेटा, कसूरवार या एकली कोनी, इसका कसूरवार तू भी सै, तू भी सै बेटा, तू भी सै। आज सचिन भी कोनी दिखै, वा बहू भी। चा चू रोटी राटी किमे कोनी ल्याई। बाबू। बेटा, ये के बात है? बाबू, प्रीति इस दुनिया में कोनी। दुनिया में कोनी? उन्नै फांसी खा ली। बाबू देश जांदा परदेश जाइए, जोड़ी कांवर बाबू ढूंढिए। हंस खेल हे बाबुल की बेटी, ढूंढ्या सै फूल गुलाब का। बाबू देश जांदा परदेश जाइए। बाबू, इब क्यों रोवे है? इब तो उसने अपनी जान दे दी। बाबू, बाबू ना रोवे। इब कोई फायदा कोनी रोण दा बाबू, वा वापिस कोनी आवे इब।